बोलो राम जी महाराज की, बोली श्री वाणी जी महाराज की, बोली श्री भक्तमाल जी महाराज की, सतगुरुदेव भगवान की, स्वामी श्री राम सुखदास जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। सब बोलो राम। अनंत आदि आचार्य जगत गुरु श्रीमद् दरियाव जी महाराज री पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य, परम वंदनीय, प्राति स्मरणीय सदगुरुदेव भगवान रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपने मध्य में विराजित श्री वाणी जी महाराज वे श्री भक्तमाल जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। सत्संग सभा में अपने मध्य में विराजित परम पूज्य, परम श्रद्धेय महंत श्री लक्ष्मणदास जी महाराज रे पावन चरणों में बारंबार प्रणाम। साथ ही विराजित पूज्य श्री दीपाराम जी महाराज, श्रद्धेय तुकाराम जी महाराज, विराजित सभी संत महापुरुषों रे पावन चरणों में बारंबार वंदन प्रणाम। सत्संग सभा में विराजित आप सभी सत्संगी गुरुमुखी राम स्नेही बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर स्वामी जी श्री राम सुखदास जी महाराज री 27वीं वर्षी महोत्सव रे पावन प्रसंग माते रामपोल रामद्वारा री पावन भूमि में बैठ सप्त दिवसीय श्रीमद् भक्तमाल कथा रे अंतर्गत श्री सुखसारण जी महाराज री द्वारा रचित रानाबाई जी महाराज री दिव्य परची जी महाराज रे माध्यम सूं रानाबाई जी महाराज रे दिव्य जीवन चरित्र ने आपे श्रवण कर रिया हां। मारवाड़ क्षेत्र रा महान भजनानंदी साध्वी विया रानाबाई। सज्जनों, चढ़े जाज सो डूबे नाही, पहली पार उतारे, नर नारी को कारण नहीं है, नाम सकल को तारे। जैसे कोई व्यक्ति जहाज में बैठ जावे तो वो जहाज भी व्यक्ति ने सागर सूं पार कर दिया करे है। जहाज ये नहीं देखे कि नर है या नारी है, ये ब्राह्मण है, क्षत्रिय है, वैश्य है या शूद्र है, ये कालो है या गोरो है, कोई प्रकार रो भेदभाव जहाज रे मन में नहीं वे। जो जहाज में बैठी वो भवसागर हूँ पार हुई। ऐसे ही रानाबाई जी महाराज राम नाम रूपी जहाज में बैठ और ये भवसागर हूँ पार हुया और राम भक्ति रो संदेश ही आपां लोगां ने दियो। सज्जनों, पिछले 6 दिवस सूं आपें रानाबाई जी महाराज री परची जी रे माध्यम सूं सत्संग श्रवण कर रिया हां। आज सातवें दिवस री सत्संग प्रारंभ है। सज्जनों, रानाबाई बोरावड़ रा राजा, जोधाणे राजा अभय सिंह रे सेनापति जो बोरावड़ रा हा राज सिंह, राज सिंह ने रानाबाई जी महाराज उपदेश कर रिया है। ये प्रसंग प्रारंभ है। राणा बाई, आवाज मत करो कोई भी, शांति हूँ बैठो और शांति हूँ सुणो। जठे जगह मिले उठे ही बिराज जाओ। और देखो, सत्संग में कोई भगत आवे और बी भगत ने जगह देवे तो धर्मशाला बणावे जितो लाभ हुवे। एक धर्मशाला बणाओ और भले एक जणा ने सत्संग में बैठाणो। तो आप हो सके प्रयास करो और अपने पास में कोई भी भगत पीछे हो जाए तो बिने बैठाणो। और बाहर भी एलईडी री व्यवस्था है, बाहर भी बैठ सुण सको आप, पर शांति रखो, कोई भी आवाज मत करो। और कार्यकर्ता बेने भी निवेदन है कि आप भी शांतिपूर्वक, क्योंकि सत्संग में जद भी आपां कोई अन्य बात करां हां, तो सत्संग री धारा प्रवाह में विक्षेप आ जावे। बोलो राम जी महाराज की। तो राज सिंह जो जोधाणे नरेश रा सेनापति हा, बे राणाबाई जी महाराज रे दर्शन करने आया। तो राणाबाई जी राज सिंह ने उपदेश दे रिया है, राज सिंह, राजा सीधा करोड़ निनाणे, नाम लिया तो सब जग जाणे, नाम बिना कोई राजा नहीं राणा, ज्यांरा नहीं कोई ठौड़ ठिकाणा। बोलो राम जी महाराज की। राजा सीधा करोड़ निनाणे, नाम लिया तो सब जग जाणे। जो जो संसार में भजन करियो, बेरो नाम है। चाहे राजा हो, चाहे रंक हो। बहुत राजा भी ऐसा विया हा, जो राज भी करियो, धर्म नीति रे साथ राज भी करियो और गुरु महाराज रे शरणागत आई और भगवान रो भजन भी करियो, बे राजावां रो आज ही संसार में नाम। जैसे राजा परीक्षित हुया हा, राजा खटदलीप हुया, राजा जनक हुया, और भी अनेकों राजा, राजा मोहजीत हुया हा, सतवादी राजा हरिश्चंद्र हुया हा, मेड़ता में राजा जैमल जी हुया हा। जो जो नाम लिया, बे राजावां रा आज नाम आदर रे साथ में लिया जावे, और जो नाम नहीं लियो, बे राजा रा कोई नाम है और कोई पता है। सज्जनों, इस संसार में नाम कैसे रहे? नाम रिया करे नाम लेणे सूं, राम भजन करणे सूं संसार में नाम रहे। देखो, आम व्यक्ति री ये धारणा है, जैसे कोई गृहस्थी है अर बीरे पुत्र नहीं है, तो हरदम वो मन में दुखी वे, मन में संताप करे कि भगवान एक पुत्र दे देवे तो म्हारो संसार में नांवगो रह जावे, म्हारो नाम रह जावे। पर ये तो अज्ञान है भाई, पुत्र ऊं नाम नहीं रहे, नाम पुत्र सूं ही नाम रहे। तो सज्जनों कहे, क्या मांगूं कछु थिर ना रहाई, देखत नैण ये जग चल जाई। 1 लख पुत्र 1.25 लख न्याती, और उस रावण के दिया नहीं बाती। 1.25 लाख न्याती गोती जी रावण रे ही, पर आज श्रीलंका में राजा रावण रे पीछे कोई दीपक करने वालो भी नहीं है। तो के एक नाम, एक पुत्र नाम रह जाए, कैसे रह जाए? नहीं, नाम पुत्र सूं नहीं रहे, नांवगो तो नाम लिया रहे। नाम लिया नाम रहत है, सुन लीजियो सब लोई, मीरा सुत जायो नहीं, शिष्य नहीं मुंडियो कोई। मीराबाई रे कद पुत्र वियो और मीराबाई कद शिष्य मुंडियो? पर मीराबाई रो आज भी नाम है, सारा जग में नाम कमायो रे मीरा मेड़तनी। तो मीरा रो नाम क्यों है? नाम रे प्रताप सूं नाम है। नाम लियो बेरो ही संसार में नाम है। नाम लिया तो सब जग जाने। नाव बिना कोई राजा नहीं राणा, ज्यांरा नहीं कोई ठौड़ ठिकाणा। नाम बिना कोई राजा नहीं राणा, ज्यांरा नहीं कोई ठौड़ ठिकाणा। कल भी प्रसंग में आयो हो कि जैसे आज कोई व्यक्ति राजो है, पुराने समय में राजा वेता, आप जैसे मंत्री मान लो, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री। आज जदी बीं रे पास में बहुत बड़ो पद है, वो हुकूमत करे, पर यदि वो राजा भी भगवान री भक्ति नहीं करे, परमात्मा रो दो घड़ी बैठ नाम नहीं लेवे और गुरु धर्म री मर्यादा रो पालन नहीं करे, बीं राजा री भी अंत में यही दुर्गति होई कि एक हरि के भजन बिना राजा रासभ होई और माटी लदेगा कुम्हार की और ज्यांने घास नहीं राले कोई। अंत में 84 लाख जूणी में जाणो पड़ी और गधे री योनी मिली। और जीं में कुम्हार बीं रे माथे माटी लादी और सामो सीकर चढ़ाई। अब वो 2 दिन रो राज और 2 दिन री वो शानो शौकत कांई काम आई, जो अंत में 84 लाख जूणी में ऐसे कष्ट पाई। चाहे राणी हो, उरमा हो, कबीर हरि की भक्ति बिना राणी कूकरी होई, गली गली भूसत फिरे र ज्यांने टूक नी राले कोई। वो राणी बिन भक्ति ऐसी 84 लाख योनि में जाए। ऐसा अनेक उदाहरण मिले हैं अपने वाणी में। गुरु नानक देव सिख धर्म रा गुरु विया, केवली महात्मा हा। निर्गुण भक्ति रो प्रचार करते करते आप अरब देशों में गया। अरब देशों में गया तो संध्या री समय ही, और चलते चलते देखे कि एक बादशाह रे महल रे आगे छज्जा रे नीचे एक गधी खड़ी और बहुत दुर्बल कमजोर, और बारिश रे कारण, ठंड रे कारण वो ठिठुर रही ही। और बीं महल रे, बीं छज्जा रे नीचे दीवार रे पास में खड़ी ही, आंखियों में अश्रु धारा बह रही ही। ये देख और गुरु नानक देव जी ने हंसी आ जावे। तो पास में शिष्य खड़ो हो मर्दाना, वो मन में विचार करे कि गुरुजी गधी ने देख हंस क्यों रिया है? क्योंकि बड़ा पुरुष जो है वो तात्पर्य बिन हंसे नहीं। तो गुरुजी हंसने रो कारण बताओ। ये जीव जो कमजोर है, ईंरी दशा बहुत बुरी है, ठंडू ठिठुर रही है ये, और ईंने देख आप हंस क्यों रिया हो? तो गुरु नानक देव कह रे, भाई जीव री गति देख और हंसी आवे। तो कांई जीव री गति? तो कह के गंधर्वी महलां तले खड़ी और देखी नानक नैण, ये पहले उरमा थी, कह सिखन से बैण। ये गधी पहले ही बादशाह रे महल री एक उरमा ही, बादशाह री पत्नी ही। और पतो है आपने बादशाह री जो राणी वे बींरे कांई कमी रहे भाई, सोने कपड़ों री, भोजन री सारी सुविधा ही, और ये ऐश मौज करती ही, पर कभी दो घड़ी बैठ भगवान रो भजन नहीं करियो। आज ये 84 लाख जूणी में ई तरह दुख पा रही है। लख 84 जूणी का दुख देख्या नहीं जाई, के मारे के लादिए र के भूखा भटका खाई। भूखा भटका खाए केते ही कीट पतंगा, के मानुष के पशु पाप फल सुख दुख तन संगा। राम चरण भव तिरण को राम नाम है उपाय, और लख 84 जूणी का दुख देख्या नहीं जाय। रामचंद्र जी महाराज कहे, अरे प्राणी, लख 84 रा दुख ने याद कर, तो थारी जो छाती है वो कांपने लग जाए। कि आज ईमान के जन्म में जो संत बात कह रिया, ई बात ने नहीं माना तो अंत में कांई अपनी दुर्गति हुई। तो सज्जनों, बाजिंद जी महात्मा भी लिखियो कि बादशाह की सेज पत्थरणा पाट का, हीरा जड़िया जड़ाऊ पाया खाट का। उरमा खड़ी हजूर करत है बंदगी, अरे हाँ बाजिंद बिना भजियां भगवान पड़ेलो गंदगी। कैसी गंदगी? वो नरक री गंदगी। ऊंचा मंदिर महल के ऊंचा मालिया, बैठी राजकुमारी पर्दा डालिया, गल सोने री हांस कान में बालियां, और हाँ बाजिंद वो करती थी पिया से बात के दे दी तालियां। तो सज्जनों, ये अंत में जीव री दुर्गति वे। भजन करने में ही भवसागरों पार वेवा सज्जनों, कोई और उपाय है ही नहीं। संत याद दिला रिया है कि हे जीव, तू लख 84 योनि रे दुख ने याद कर, कहीं ये दुर्गति अपनी तो नहीं हो जावे, ऐसी गति में आपां तो नहीं चल्या जावां। ये याद करो, ये बात रो विचार करो और भजन में लागो सज्जनों। गायो है महात्मा अपनी वाणी में। अवसर तेरा पल पल में जावे, सोता ने नींद क्यों आवे? अवसर तेरा पल पल में, सोता ने नींद क्यों? सिराणे जम खड़ा बैरी, भजन बिना कौन गति तेरी? सिराणे गाइए। कौन गति तेरी? ये बड़ा था रावण सा राजा, जीणो रे बाजता बाजा। बड़ा था रावण बाजता, जीत के दे गया डंका, खाली सब हो गई लंका। जीत के दे गया, खाली सब हो गई। अवसर तेरा पल पल में, सूता ने नींद क्यों? हाँ, पड़े ज्यूं पाणी री पोटां, भरोसा देही रा खोटा। पड़े ज्यूं पाणी री पोटां, भरोसा होवे अंत जंगल में वासा, झूठी सब जगत री आशा। होवे अंत जंगल में, झूठी सब जगत। अवसर तेरा पल पल में जावे, सूता ने नींद क्यों आवे? अवसर तेरा सदगुरु जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। हे जीव, मानव जीवन री जो समय है, वो जा रही है। पल पल में समय बीत रही है सजनों, और मानव जीवन जा रह्यो है। पल में जावे, सूता ने नींद क्यों आवे? सिराणे जम खड़ा बैरी, यम रूपी बैरी ए प्राणी मस्तक माथे खड़ो है, और बिना भजन कौन गति तेरी? भगवान रे भजन बिन थारी कांई गति वे जीव, सोच तो सही। तो उदाहरण दियो वाणी में, बड़ा था रावण सा राजा, जीणो रे बाजता बाजा। रावण रो उदाहरण देते हुए कहे, रावण जैसा राजा, कांई धन री कमी ही? बहुत धन हो, सोने री लंका ही, बहुत बड़ो कुटुंब हो, 1.25 लाख न्याती गोती ही, और लंका रा राजा, शक्ति भी कम नहीं शरीर में, 10 मस्तक हा और 20 भुजा ही। आदमी तीन बात रो ही अहंकार करे है विशेष, काया रो अहंकार करे, या फिर धन रो अहंकार करे, या फिर कुटुंब परिवार बड़ो है, ईरो अहंकार करे, या फिर पद रो अहंकार करे। ये चारों ही चीजां रावण रे पास में ही सजनों। पर होते हुए भी एक दिन काल आयो और धन भी धरियो रेगो, सोने री लंका जळ गई, कुटुंब परिवार भी साथ नहीं चलियो, और जी देह माथे घमंड करतो हो, वो मुट्ठी भर राख हो गई। सजनों, सोचो आप के जद रावण जैसे राजा, इतनी धन बल सब कुछ हो, फिर भी अंत में धरणी धूर हो गया और भगवान री भक्ति रे बिन 84 लाख योनि में गधे और कुत्ते री योनि में गयो रावण। सोचो सजनों, भगवान री भक्ति रे बिन जीव री ये दशा वे। थोड़ो धन वे और अहंकार करां हां, थोड़ो परिवार हो जावे तो परिवार रो जोर एक जाणे कोन जाणे, पांच भाई हां, हैं, इतो धन है, जाणे कोनी म्हारी कितनी चले है। तो एक दिन काल रे सामी तो ये सारा अपना दरिया रा दरिया रह जाए भाई। एक शीश का मानवी करता बहुत ही हीस, रावण से राजा गए 20 भुजा और 10 शीश, 20 भुजा ही 10 शीश हा और काल ग्रासित कर गयो। काल नहीं छोड़े सजनों। सगरामदास संसार में बड़ो कसाई काल, राजा गिणे नहीं बादशाह रो बूढ़ो गिणे नहीं बाल। काल सूं बचणो है, एकमात्र उपाय है सतगुरु री शरण में जाई और भगवान रो भजन करो। जो भगवान रो भजन करियो है, बीरो काल कुछ भी नहीं बिगाड़ पायो है। वे तो जी दिन इच्छा हुई, बी दिन ही पंचभौतिक चोले ने छोड़ और भगवान री धाम में चल्या जावे। बड़े बड़े राजा फूलों री सेज पे सोता, शिला में दृष्टि भर लेता, नरपति को काल ही खाया, झूठी है जगत की माया। अवे राजा जांरा कोई नाम निशान नहीं, और जो गरीब घरों में जन्मिया, झोंपड़ियों में जन्मिया, पर भगवान रे नाम री कमाई करी, वो संत रैदास जी ऐसे घर में जन्मिया जी घर में दो टाइम भोजन री व्यवस्था नहीं। कबीर साहब जी जुलाहां री कॉलोनी में अवतरित हुया हा, जांरो कोई मान सम्मान नहीं हो, और भगवान री भक्ति री प्रभाव आज पूरी दुनिया बेने आदर रे साथ में जाणे और बेने पूजे है सजनों। मानव जीवन रो अवसर मिल्यो है। ई मानव जीवन रो अर्थ ही दो बात में ही है, भगवान रो भजन और सुकृत कर्म। नाम बिना कोई राजा नहीं राणा और ज्यांरा नहीं कोई ठौड़ ठिकाणा। फूली बाई रो पर्ची भी आवे सुख सारण जी महाराज री भक्तमाल में। फूलीबाई जद जसवंत दरबार रे महल में गया हा, तो राणियों ने कह्यो हो, राम भजो ये राणियां, कह्यो हमारो मान, होस्यो काली कूकरी, कीड़ा पड़सी कान। ये स्थिति हुई अंत में। तो सज्जनों, यही रानाबाई राज सिंह ने कहे, रिध भंडार देख घर भाणा, संग तो चलसी नाव खजाना। रिध भंडार देख घर भाणा, संग तो चलसी नाव खजाना। बोलो राम जी महाराज की। रिध भंडार देख घर भाणा, और संग तो चलसी तेरे नाम खजाना। ये संसारी माया देख कर मस्त मत हो, क्योंकि ये संसारी माया साथ नहीं चलने वाली। साथ तो नाम रूपी खजानो साथ चली, नाम रूपी पूंजी साथ चली। कबीर वो धन संचिए जो आगे को होय, और गांठ बांध ले जाओ तार देख्या सुण्या नहीं। संग तो राम जी री नाम रो खजानो चली, राम जी री नाम री पूंजी साथ चली। अब देखो सज्जनों, एक तो ये पूंजी है दुनियादारी री, और एक है राम नाम री पूंजी। ध्यान दे सुणजो, सांसारिक पूंजी ने कमाने वास्ते कितो पड़पचो करणो पड़े, बताओ आप। रात दिन एक करणो पड़े, दिमाग लगाणो पड़े, रात री नींद छोड़नी पड़े है, बहुत मेहनत करनी पड़े है। फिर जातां कठई कोई बहुत प्रयत्न करे जद कुछ धन हासिल हुवे। कई लोग इस संसारिक पूंजी ने इकट्ठी करने री दौड़ में तो इतना लग्या रहे, चोरी करे है, कई डाका डाले है, कई लूटपाट करे है, कई धोखाधड़ी करे है, कोई फ्रॉडिंग करे है ऑनलाइन। आजकल तो अब ऑनलाइन वेगा ये खजाना, तो फ्रॉडिंग करे है, अलग अलग तरीकों रे द्वारा, चोरी बेईमानी रे द्वारा ये संसारिक पूंजी इकट्ठी करे। अब आ पूंजी इकट्ठी करे, चोरी बेईमानी धोखाधड़ी रे द्वारा पूंजी जो इकट्ठी की जावे, वो मानव रे जीवन में अशांति लाया करे, शांति नहीं लावे। और धन क्यों कमावे? एक धन कमाया बस सुख पावां, पर ध्यान रखजो सज्जनों, अनीति और अधर्म रे द्वारा कमायो गयो धन कदे भी अपने जीवन में शांति नहीं लावे। ई तरीके हूं धन कमावे लावे, फिर भी धन ने रुकालनो पड़े। रुकालनो पड़े कि नहीं पड़े? रुकालनो पड़े, रक्षा करनी पड़े। चोर रो डर है कि चोर चुराई लेला, राजा रो डंड है कि राजा दंडित कर देला। बी टाइम में राजा दंडित करता, अब सरकार दंडित करे, ईडी आ जावे ज्यादा धन इकट्ठो करे ज्यांरे। पिछली साल एक बहुत बड़ी पोस्ट माथे जो कलेक्टर ही और बीरे घर ईडी रो छापो पड़ियो तो 400 करोड़ रुपया मिलिया। किता? अब सोचो सज्जनों, बा 400 करोड़ नेकी ईमानदारी और बीरे कई एक नंबर री कमाई ही बा? नहीं, दो नंबर री कमाई। पाप कर, दूसरा ने ठग, रिश्वत ले और वो धन इकट्ठो करियो। वो धन रह्यो नहीं, सरकार वापिस ले गई। वो धन तो नहीं रियो, पर बी धन ने कमाने वास्ते जो पाप करियो, वो पाप बीरे हिस्सा में जरूर है, अभी भी जमा है। एक दिन भगवान रे दरबार में वो जाए, जद हिसाब किताब बीरो भी वेई कि ये तू पाप करियो जीवन में। ई धन रा ये राजा रो डर, चोर लूट लेवे, ये डर रहे। जीते जी इतनी चिंता ई धन री, और जीते जी जितनी ज्यादा ई धन रे पीछे दौड़ी, जितो ज्यादा इकट्ठो करी, बितो ही आदमी दुखी ज्यादा वे। ये भी एक आप नोट कर लो बात में। जिका कने धन जितो ज्यादा है, वो बितो ही संसार में दुखी ज्यादा है। हाँ, कोई कने धन है और साथ ज्ञान है, तो वो जरूर सुखी है। पर अधिकतर दुखी कुण है इस संसार में? जिरे कने ज्यादा धन है, वो ज्यादा दुखी है, क्योंकि पसारे में तो दुखी है। जे माया परपंच नहीं होता, तो नृप जंगल क्यों जाता? दे पारस पायण तेली, गरदत खली क्यों खाता? साधु भाई ऐसी भक्ति निराशा, जे तुम चाहो मुक्ति पदार्थ तो छोड़ दो जगत री आशा। अब ये तो ई पूंजी रा जीते जी इत्ती पड़पच पसारो करन लेवे और फिर इतो दुख, और मरिया रे बाद में भी ई धन रो दुख। वो कांई दुख है कि रजब माया बेलड़ी सींचिया दो फल देत, मरिया पछे जीव ने सर्प करे के प्रेत। मरिया बाद में इमें मोह रह जावे तो फिर कांई वे? के तो सांप बणे और के प्रेत री योनि में जावे। क्योंकि जिरी कने ज्यादा है बिने छोड़नो भी बड़ो मुश्किल वे, अंत समय में बीरो जीव रह जाई। अरे इतनी संपत्ति है, बीरो कांई वे, लारे कुण देख रेख करी, कुण हंभाली, ये चिंता वे है। ज्यादा है, बिने मरते समय भी दुख ज्यादा सताई बिने छोड़नो, बीमें जीव रही बीरो। जैसे तीन मित्र हा और तीन कोठड़ियां खरीदी, उदाहरण ते समझणे रे वास्ते, तीन कोठड़ियां खरीदी किराए री। एक मित्र तो आपरो पूरो ही सामान सटियो पूरो सारो लाई किराए री कोठड़ी में भर दियो पूरी ने मिले, और सोवे जिती खुद री जगह ही। दूसरो जो हो वो केवल खाणे पीणे रो सामान लायो अपनी कोठड़ी में, इतो ही खाणे पीणे रो सामान और कुछ कपड़ा। और तीसरो जो मित्र, थे लार मत देखो भाई, थे आगे देखो। तीसरो जो मित्र हो वो अपनी कोठड़ी जो किराए लेवी ही, वो कुछ भी अपने साथ नहीं लायो, एक ड्रेस भी रहते ही। और लंगर में कठी भोजन वेतो तो जीम लेतो और कोठड़ी में आयर सो जातो। अब एक दिन कोठड़ी रो मालिक आयो और कियो, भाई अर्जेंट में ई कोठड़ी ने खाली करो। अब ज्यादा दुख किन वे ही बताओ, जो ज्यादा संचित करियो है बिने ज्यादा दुख वे ही। और फिर कम किने दुख वे कि दूसरे नंबर जो हिसाब हूं अपने खाणे पीणे रो और कपड़ा लत्ता रो सामान लायो है, पर बिने कांई दुख वे जिकां रे कने कीं नहीं, खाली एक ड्रेस है, वो तो हाथ में ले भाग जाए बाप, ले भाई थारी कोठड़ी हेंठी राख। एक दिन ये काया रूपी कोठड़ी भी आपां ने खाली करनी पड़ी। जिने ज्यादा संग्रह जीवन में वेई, बीरी ज्यादा ममता रेई, बिने ज्यादा तकलीफ वेई। इर वास्ते अपना पुराना संत महात्मा वेता, वे त्याग वृत्ति में रहता, अपने पास कुछ भी संग्रह नहीं करता हा। बीरे पीछे कारण कांई कि कठई ममता तो नहीं रह जावे अंत में। इर वास्ते आजीवन त्याग वृत्ति में रहता। मारवाड़ प्रांत में दाता गुलाबदास जी महाराज विया हा, संत भोलाराम जी महाराज विया हा। अभी अभी ये वर्षों में बहुत त्याग वृत्ति में रहने वाला महात्मा, अपने पास में एक पैसो भी संग्रह नहीं करता हा। तो वास्तव में पतो चले कि वे क्यों नहीं करता हा। बीरे पीछे यही कारण हो कि नहीं, कठी अहमता ममता तो नहीं रह जावे कि ये म्हारो है। तो कहने रो भाव यही है सज्जनो, ई माया रे पीछे कम दौड़ो। ये माया तो थोड़ी भी बहुत है, गुजर बसर होवे जिती। ये धन इतो भी बहुत है, बस अपनो टाइम पास हो जावे, रहने रे वास्ते एक मकान हो जावे ठीक, पहरने रे वास्ते साधारण वस्त्र हो जावे, आवश्यकता री पूर्ति करो और इच्छा री पूर्ति कभी वे नहीं। आवश्यकता कांई है? रोटी, कपड़ा, मकान आवश्यकता है। इच्छा है जिकी इच्छा रो तो अब कांई पार है। स्वर्ग मृत्यु, स्वर्ग तक इच्छा मानव री हो जावे, स्वर्ग रो राज पाने री इच्छा कदी पूरी नहीं वे सज्जनो। आवश्यकता पूर्ति कर लो और गुजारो कर लो अपनो, बहुत है, बहुत है। देखो एक ऋषि विया, ऐसे कथा आवे, एक लोमश ऋषि, बीरी बहुत आयु ही, लाखों करोड़ों वर्ष आयु ही। तो इंद्र एक समय बेरूं मिलने गया कि देखां तो सही, लाखों करोड़ों वर्ष जी ऋषि री आयु है, वो ऋषि की तरह रहवे संसार में। तो देखे तो चार पुला री एक झोंपड़ी बनायोड़ी, अर बी नीचे बैठा रहे कि इधर तावड़ो आवे तो उधर छिया में चल्या जावे, इधर इधर। इंद्र आवे और देखे कि सबसूं लंबी उम्र लेर संसार में आया है और रेवण ने मकान भी नहीं। अरे इतनी लंबी आयु है, मकान क्यों नहीं बनाओ? कि जद तर मरणो और आश्रम काहे को करणो, जद तक तो एक दिन मरणो है, फिर क्यों करणो इतो पसारो? इतो पसारो मत कर भांदू, इतो पसारो, आखिर तुझको जाणा, आखिर तुझको जाणा मन रे, पिंजर भया पुराणा। बोलो राम जी महाराज की। इतो पसारो मत कर भांदू, आखिर तुझको जाना। ज्यादा पसारो मत करो, कम में अपने जीवन ने गुजर बसर कर लो। लूखा सूखा खाई के ठंडा पाणी पी, देख पराई चोपड़ी मत ललचावे जी। अब एक तो ये धन है संसारिक, और एक अब दूसरो है रामजी रे नाम रो धन। ई धन ने कमाणे में चोरी बेईमानी नहीं करणी पड़े है, कोई ने लूटणा नहीं पड़े है। ये धन तो सहज बैठ और आप भजन करने लग जाओ, सांसों सांस सुमरण, आपरे खाते में ये पूंजी इकट्ठी हो जाए। चोरी डकैती बेईमानी नहीं करणी पड़े, नहीं घसीजे जीबड़ी, नी कोई लागे दाम, नी कोई पंथ निहारणो रे, क्यों नहीं सुमरे राम। ई धन ने चोर नहीं चुरा सके, ई धन ने धाड़ायत नहीं लूट सके, राजा दंडित नहीं कर सके ई धन ने जो संग्रह करियो है। ये हमारे राम रतन धन भारी रे, हमारे राम रतन धन भारी। राजा नी डंडे चोर न लूटे, राजा नी डंडे चोर न लूटे। लूट सके नहीं धाड़ी, लूट सके नहीं धाड़ी। राम रतन धन भारी रे हमारे, राम रतन धन भारी। बोलो राम जी महाराज की। हमारे राम रतन धन भारी, राजा नहीं डंडे, चोर नहीं लूटे, लूट सके नहीं धाड़ी। जद रत्नाकर डाकू सप्तऋषियों रे आडो फिरियो, तो कहे के मैं लूटूं हूँ, खोसूं हूँ। तो सप्तऋषि कहे कि म्हारे पास में जो धन है, बिने तू नहीं तो लूट सके है रत्नाकर, और नहीं खोस सके है। ये राम नाम रो धन ऐसो है। ये धन इकट्ठो करो भाई, ओ धन अपने हाथे चाले। दो ही चीज साथ चलेला, दियो आडो आवसी 84 रे माय, राम सुमरिया से रामदास अमरापुर को जाय। दो चीज गिणो और गांठ बांध लो, एक तो हाथ रे द्वारा करियो गयो सुकृत कर्म, परमार्थ, पुरुषार्थ, दान पुण्य, ये अपने साथ चले। आज आपां ई जीवन में कोई भूखा ने भोजन करावां, कोई प्यासा ने जल पिलावां, कोई नंगा ने वस्त्र देवां, किसी भी जूणी में चल्या जावां तो अपने द्वारा आज कियो गयो परमार्थ वो आपां ने आगे मिल जाए। द्रौपदी ने, कर्ण ने तो सोना दिया, द्रौपदी दिया था चीर, दिया सोई पाविया अर सत सत कह्यो कबीर। दादू दिया है भला, दिया करो सब कोई, घर में धरिया नहीं पाई, अर जे कर में दया नहीं होई। दादू दिया का गुण तेल है, दिया मोटी बात, दिया जग में चांदनो और दिया ही चाले साथ। दियोड़ो ही साथ चली। सज्जनो, देव परमार्थ रे निमित्त जठे भी आपने उचित जगह लगे, समझ और बी जगह माथे अपनी यथाशक्ति अपने धन रो कुछ अंश सेवा में देणो चाहिए। गौ सेवा होवे, उठे अपनो कुछ अंश देवो। सत्संग भोजन भंडार ऐसी सेवा वे, उठे अपनो कुछ हिस्सो है, जिसी शक्ति है, बिरे अनुसार अपनो हिस्सो भी उठे लगनो चाहिए। कोई भूखो आयगो है तो बिने भोजन कराय दो। गर्मी रा दिन है, परिंडे री व्यवस्था करो पक्षियों रे वास्ते। कठी प्याऊ है तो बठे जल री व्यवस्था करो। कुछ हो नहीं सके तो मैं सत्संग में बार बार कहूँ, माता बहना ने विशेष, आप ये नियम तो ले ही जाओ, हमेशा घर में भोजन बनाओ हो, एक रोटी अलग रख दो, कोई बाहर भूखो कुत्तो है तो बिने डाल दो, कोई गाय है तो बिने डाल दो, कोई भूखो आयगो है तो बिने जिमाड़ दो। तो एक दिन में एक रोटी डालां, साल में कितनी हो जाए? 365। और फिर अपने जीवन रे खाता में कितनी संग्रह हो जाए? रोटी कम नहीं है, रोटी बहुत बड़ी है, रोटी खिलाओ। पुराने जमाने में दो ही मनवार रहती, अन्न री और जल री। रोटी जिमाता आए हुए अतिथि ने, भूखा ने। रोटी रे विषय में कबीर पंथ में गरीबदास महात्मा हुआ, बे लिखियो, आरती करूं अन्न देव तुम्हारी, जिनसे काया पळे हमारी। रोटी आदि रोटी अंत, रोटी ने गाई है संत। रोटी आद अंत मध्य साध, रोटी देवा अगम अगाध। रोटी तेमुर लंग ने देनी, सात बादशाह की पदवी चीनी। रावण मांगने गयो थो चून, तांते लंका भई बैरून। धन्ना भगत ने दिया था बीज, जिनका खेत निपजाया रीज। तांदुल विप्र को दिए देख, रची सुदामा पुरी अलेख। आदिन विदुर के भोजन पाई, कौरव डूबिया मान बढ़ाई। मान बढ़ाई से है वो दूर, आजिज के वो सदा हजूर। रोटी माता, रोटी पिता, रोटी काटे सकल व्यथा। दास गरीब कहे दरवेशा, और रोटी बांटो सदा हमेशा। रोटी कम नहीं है, इतनी रोटी री माता पिता है। कोई प्रश्न कर ले कि रोटी माता पिता कैसे? तो अन्न रे द्वारा ही तो शरीर में वो शक्ति बणे जिरे द्वारा मानव पैदा हुवे। वो शक्ति कैसे बणे? रोटी रे द्वारा ही तो बणे है, अन्न रे द्वारा ही बणे है। अन्न और जल ये कम नहीं है, ये बात ने समझनी। कुण दी रोटी? तो के रोटी तैमूर लंग ने दीनी। तैमूर लंग जो मुगल बादशाह हो, जिरी माँ रो ये नियम हो कि वो सदा रोटी देती ही, सदा भूखा ने रोटी देती ही। एक दिन कबीर साहब जैसे कोई अलमस्त फकीर आया, घर में रोटी नहीं ही, एक ठंडी रोटी जिमाई। महात्मा जी जीम रिया हा अर वो रो रही ही। महात्मा जी के, रोवे क्यों? तो लूहा री माता कह रही है कि म्हारे पास आज यदि भगवान मने देतो तो मैं ठंडी रोटी आपने नहीं जिमाती, मैं अच्छा व्यंजन जिमाती। पर कहे नी भाई, दांत है जठे तो चीणा कोनी, चीणा है जठे भगवान मने दियो नहीं। महात्मा बीरे माथे इता प्रसन्न विया के थारो बेटो कठे है? इत्ते में बेटो आयो तैमूर लंग, बकरियां चरावणे गियोड़ो हो। महात्मा जी बीरे सात थापी री लगाई, कियो जा माता, सात पीढ़ियां थारी राज करी। वी तैमूर लंग री मुगल बादशाह री सात पीढ़ियां राज करियो। फिर गुरुजी ये भी कह्यो कि अधर्म और अनीति करी तो राज नष्ट हो जाए। आज भी संतवाणी में ये प्रमाण है कि तैमूर लंग री माता रोटी देती ही आएगी ने। तो माता मैना, रोटी में आळस मत करो। आजकल री बींदणियां ने विशेष कहणो है। माता मैना तो फिर भी डोकरियां तो हिम्मती वे है, बणाई दे झट। तो कोई घर आवे तो रोटी बणाणा में कांई लागे, कांई टेम लागे? रोटी बहुत बड़ी है। एक आदमी कोई रे घर जावे, ध्यान दे हुणजो, एक आदमी कोई रे घर रो अनाज अन्न जीम लेवे और भोजन कर लेवे, वो आदमी जीवन भर बीने नहीं भूले कि भाई इतने बरस पहले मैं आयो और ईरे घर रोटी खाई। रोटी बहुत बड़ी है। और धन्ना भगत बीज दिया, सुदामा चार मुट्ठी चावल दिया, द्रौपदी चीर दियो, विदुर भोजन करायो, बेने भगवान निहाल कर दिया सजनो। तो ये नेम तो आज ले जावोला। कुण कुण नेम ले, हाथ खड़ा करो। सब ने नेम लेणो है, बात कांई कोई ने पीछे रहणो ही नहीं। ओ लाओ तो ले लो, आ तो थांके हाथ में है करामात सारी। दो रोटी बणाओ, अलग रख दो और भूखा ने जिमाओ भाई। आवाज मत करो भाई, आवाज मत करो। थाने तो छेड़ना गलत है, आ ई बात। थे तो शांति में दारोदार हुणो जण ठीक रहो। बोलो राम जी महाराज की। तो महात्मा कहे कि भाई ये चीज साथ चली। दियो तो लख 84 में आडो आई। और ये जो भक्ति है, ये राम नाम है, इरो तो कोई सुमरण करी तो फिर 84 में जाणो ही नहीं पड़े, वीरो तो आणो और जाणो दोनों ही मिट जाए। तो कह राना बाई, रिध भंडार देख घर बाणा, संग तेरे चलसी नाम खजाना, संग तेरे चलसी नाम खजाना। हे प्राणी, ये भक्ति सेवा रूपी पूंजी अपने साथ चली। हाथ रे द्वारा सुकृत करो, शरीर रे द्वारा सेवा करो, जीभ्या रे द्वारा भजन करो। बस उठते बैठते चलते फिरते ये राम राम रो खजानो इकट्ठो करो। महात्मा तो कह्यो, हे रसना राम बिना मत बोल। रसना राम बिना मति भोले रसना। राम बिना मति भोले। और बोल्या अपराध लगत है। और बोल्या पड़ते भजन में झोल, पड़त भजन में झोल। रसना राम बिना मति भोले रसना राम बिना मति भोले। अरे जगत तणी बातां सब झूठी, जगत तणी बातां सब झूठी। कद लीने छूटे छोल, कद लीने छूटे रसना राम बिना मति भोले रसना। राम बिना मति भोले। और बोल्या अपराध लागत है। और बोल्या अपराध लागत है। पड़त भजन में झोल रसना राम बिना मति भोले रसना, राम बिना मति भोले। सिमरण सुखरत कर लो रे प्राणी, सिमरण सुखरत कर लो रे प्राणी। सिमरण सुखरत कर लो रे प्राणी। सिमरण सुखरत कर लो रे प्राणी। तो ये बात अनमोल, तो ये बात अनमोल। रसना राम बिना मति भोले रसना। राम बिना मति भोले। और बोल्या अपराध लगत है। और बोल्या अपराध लगत। पड़त भजन में झोल रसना राम बिना मति भोले रसना, राम बिना मति भोले। हाँ, साधु कृपा सुखराम भणत है, साधु कृपा करियो गर्भ में पोल, करियो गर्भ में पोल। रसना राम बिना मति भोले रसना, राम बिना मति भोले। बोलो राम जी महाराज की जय। रसना राम बिना मत बोल। ई जिभ्या रे द्वारा ये राम राम रूपी खजानो इकट्ठो करो। उठते, बैठते, चलते, फिरते, जागते, सोते, ऐसो स्वभाव बणा लो। जे जागो तो राम कहो, जे जीमो तो राम, जे जागो तो राम कहो, जे सोवो तो राम, जीमत पीवत किशनदास, सदा राम ही राम। किशनदास जी महाराज के जागो तो भी राम राम करो, उठते ही जागते ही पहलो कार्य कांई करणो है? राम राम करणो है। प्रभात जल्दी उठ जाओ, नेम लेओ सुबह जल्दी उठणे रो। देखां आजकल लोगों री दिनचर्या बहुत खराब होगी। दिनचर्या में मुख्य चीज ये खराब हुई कि लोग लेट उठे हैं। सुबह कणाक उठणो है? सूर्य उदय रे पछे पहली, सूर्य उदय रे पहले पहले उठ जाणो। और सबसूं सुंदर तो सुबह 4-5 बजे ब्रह्म मुहूर्त री समय रहे, बी समय उठ और भगवान रो नाम लेवो। मुरली मौजां भजन की, ढलती मांझल रात, सेस गुणा सहजां बढ़े और उगतड़े प्रभात। प्रभात री समय उठ और कोई साधक भगवान रो भजन करे तो हजारों गुणा बीरी भक्ति बढ़े। जल्दी उठो, सुबह जल्दी उठने री आदत डाल लो। कुछ दिन आपने लागी, पर फिर आप शाम रा जल्दी सो तो सुबह जल्दी उठो। जो सुबह जल्दी नहीं उठे है, सुबह बहुत लेट उठे है, वो अपने जीवन में उन्नति नहीं कर पावे है। बीरी बुद्धि धीरे धीरे खत्म होने लग जावे है। तो सुबह जल्दी उठो, राम राम करो, पहलो कार्य ये करो। सुबह उठ और प्रभात भगवान रे भजन रे साथ अबे दिन री शुरुआत करां, पूरो दिन अच्छो निकले। जे जागो तो राम कहो, सोवो तो राम, के भाई अब तो नींद लेआं, अब तो आराम करां, तो भी बी समय भी बैठ और राम भजन करो। सोते समय भी राम राम करो। और सोते सोते के भी अब सोवां, सोते सोते हुए भी राम भजन करो। अच्छी नींद आए, कोई के नींद कोनी आवे, बिण बात आ मोटी दवाई है। राम राम करता ही नींद आउण ढूक जावे है। हाँ, उबासियां लेवण लाग जावे है। सोवो तो राम, जीमत, भोजन करो तो भी राम, राम राम रो उच्चारण करते भोजन करो। देखो, संत भोजन करे तो भी राम करे है। संत रोटी ने राम कहे, रोटी राम, सब्जी राम, सब राम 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 ही कहे। कहने रो अर्थ ये है कि जे जीमो तो राम, जीमत पीवत किशनदास, सदा राम ही राम। राम राम री ऐसी आदत हो जावे। सत्संग भी सुन लेवे और नाम री पूंजी भी इकट्ठी कर ले। कई है जो केवल सत्संग सुने, ये भी बढ़िया ही है। एकदम ध्यान लगाए सत्संग सुननो, बाकी समय में भी आप बैठ राम भजन कर सको, दोनों ही बात अच्छी है। तो राम नाम री पूंजी इकट्ठी करनी है। तो राजा ने कहे, संग तो चलसी नाव खजानो। अब राज सिंह ने रानाबाई कहे, मदमाटी राक्षस रो खाण, कुत्ता कागला लूंबे आण। नर देही कूं अनजल भाई, अनजल पाय राम गुण गाई। मद और माटी राक्षस रो खाण। हे राज सिंह, मद और माटी ने छोड़ो। मद यानी शराब, शराब रो पान महात्मा कह्यो है, शराब बहुत खराब है। शराब रा बहुत हानियां है। शराब री तन में हानि, धन री हानि, घर में अशांति, समाज में भी बिगाड़, ये शराब रे द्वारा हुए है। शराब मत पियो। महात्मा कह्यो, सुरे पान मद्य मांसारी, गवन करे भोगे पर नारी। 70 जन्म कटत हैं शीशम, साक्षी साहिब हैं जगदीशम। मदिरा पीवे कड़वा पाणी, 70 जन्म कुत्ते के जाणी। 84 लाख जूणी में 70 जन्म कुत्ते री योनि में जाणो पड़े है जो शराब पीते हुए मरे। शराब रे द्वारा आज बहुत लोग शराब रे नशे में मतलब गाड़ी चलावे, एक्सीडेंट रे द्वारा मेरी मृत्यु हो जावे, अकाल मृत्यु हो जावे। अखबारों रे माध्यम हूँ पढ़ां हां। अभी कुछ दिन पहले दिल्ली री खबर है, कॉलेज में पढ़ने वाला कुछ लड़के लड़कियां एक ग्रुप रे साथ, पांच-सात जणा रो ग्रुप और भ्रमण करने गया, तो होटल में खाणो खायो, शराब पियो, फिर रात्रि समय में गाड़ी शुरू करी, सात जणा री एक साथ मृत्यु हो गई। सात बिल्कुल नया नया लड़का लड़की और शराब रे नशे में गाड़ी चलाने, सातों री ही मृत्यु हो गई। देखो भाई, क्यों वी? शराब रे कारण। शराब खराब है, छुओ भी मत। ये लक्ष्मणदास जी महाराज, विशेष दीपाराम जी संत भागवत कथा करे। मने भागवत रो इतो नॉलेज तो नहीं है, पर सुणो जणा मालूम है कि कलयुग, राजा परीक्षित कलयुग ने पांच स्थान दिया। पांच स्थानों में प्रथम स्थान दियो जुआ में। केम दियो? जुआ में। मैं हर सत्संग में ये कहूं, जुओ बहुत खराब है सज्जनों। पांडव राज हारगा जुए में, ये आप देखा, पांडव राज हारगा जुए में। और आज युवा पीढ़ी अधिकतर ऑनलाइन जुए री शिकार हो रही है। ऑनलाइन जो जुओ खेलियो जा रियो है, जिमें लाखों रुपया लोग बर्बाद कर दिया। आप देखो पीपाड़ शहर में भी आप देख लो, जैसे किकर ताली बजाई बताओ पहला तो। बर्बाद कर दिया जुआ में, ताली बजाई हो। ध्यान राखो ताली रो भाई, एक रे लारे एक मत बजाओ। बोलो राम, सब बोलो राम। अब वो ऑनलाइन जुए री लत रे कारण अधिकतर जो नए लड़का है ऑनलाइन पैसे कमाने रे चक्कर में लाखों रुपया अपने माथे कर लिया है। के उन्हें जमीन बेचनी पड़ी है, माता पिता ने, मायता ने बेचनी पड़ी है। एक गांव में मैं गया, माता पिता रोता कि 75 लाख रुपया, 22 साल रो लड़को 75 लाख रुपया ऑनलाइन जुए में बर्बाद कर दिया। जुआ ऊं धन थोड़ी वे सज्जनों, बी समय याद आई ये बात कि वास्तव में ये जुए में कलयुग है। जुए में कलयुग, शराब में कलयुग। शराब रो पान वे है, बठे कलयुग वे है। कैसे आप बताओ? बिना समय वो शराब पीर आवे और आई और अपनी पत्नी सूं झगड़े, छोटे छोटे बच्चे पास में रोवे और वो ऐसो दयनीय स्थिति देखे जद वास्तव में ही मन है जिको काम जावे कि बी घर में जी समय भगवान री आरती होनी चाहिए, जी समय में भगवान रो भजन होनो चाहिए, बी समय घर में लड़ाई वे है, घर में झगड़ो वे है, एक शराब रे कारण। कई बार शराब रे नशे में आदमी आई और अपनी पत्नी ने कूटे मारे, पत्नी और बच्चों री हत्या कर देवे। कई दफे ऐसा भी किस्सा सुनने मिले है। वो आयो शराब रे नशे में, पतो नहीं चलियो, पत्नी ने खत्म कर दी, बच्चा देख रिया, बेने खत्म कर दिया। एड़ी शराब हूँ दूर रहो। अरे ये संत महापुरुषां रो उपकार आपां कैसे भूल सकां हां? ये संतों री सत्संग में आई, हजारों लोग शराब रा नशा ने छोड़े है, हजारों लोग अपना जीवन ने सुधारे है। जुए में कलयुग रो निवास, शराब में कलयुग रो निवास, और वेश्या रे घर कलयुग रो निवास, हिंसा वे जठे कलयुग रो निवास, अनीति री द्वारे कमाए गए धन सोने में कलयुग रो निवास। तो शराब, मद यानी शराब और माटी, माटी यानी मांस। मांसाहारी मानवी प्रत्यक्ष राक्षस जाण, उनकी संगति मत कीजिए, होवे भक्ति में हाण। अरे शराब मत पियो, ए शराब रा प्याला पीणो कितनी देर नशो आवे है, थोड़ी देर वास्ते आवे है। प्याला तो राम जी रे नाम रा पियो भाई, गायो है। अरे पीनी है तो प्याली हरि नाम वाली पी, कौन रोकता है तुझे सुबह शाम की। पीनी है तो प्याली हरि रानाबाई ने पी तो कमाल हो गया। रानाबाई ने, गाइए, अरे भंवारे में राम का दीदार हो गया। अरे भंवारे में राम रा दीदार हो गया। अरे पीनी है तो प्याली हरि नाम वाली पी, कौन रोकता है तुझे बार बार पी। गाइए। अरे मीराबाई ने पी तो कमाल हो गया, मीराबाई ने, अरे मीराबाई ने पी तो कमाल हो गया, मीराबाई ने। अरे प्याले विच श्याम का दीदार हो गया। अरे प्याले विच श्याम रा दीदार हो गया। अरे पीनी है तो प्याली हरि नाम वाली पी, कौन रोकता है तुझे सुबह शाम पी। पीनी है तो प्याली हरि। अरे सुबह शाम पी, बार बार पी, सुबह शाम पी, बार बार पी। अरे कौन रोकता है तुझे सुबह शाम पी। पीनी है तो प्याली हरि नाम, कौन रोकता है तुझे सुबह शाम पी। ध्रुव जी ने पी तो कमाल हो गया, ध्रुव जी ने पी तो कमाल हो गया। अरे छठे महीने राम का दीदार हो गया, छठे महीने राम रा दीदार हो गया। अरे पीनी है तो प्याली हरि नाम वाली पी, कौन रोकता है तुझे सुबह शाम पी। पीनी है तो प्याली हरि नाम वाली, कौन रोकता है तुझे सुबह शाम। अरे द्रौपदी ने पी तो कमाल हो गया, द्रौपदी ने पी तो, अरे साड़ी विच श्याम का दीदार हो गया। अरे साड़ी विच श्याम रा दीदार हो गया। पीनी है तो प्याली हरि नाम वाली पी, कौन रोकता है तुझे सुबह शाम पी। गाइए, पीनी है तो प्याली हरि नाम। अरे फूली बाई ने पी तो कमाल हो गया, फूली बाई ने पी तो, अरे थेपड़ियों में राम का दीदार हो गया। अरे थेपड़ियों में राम का दीदार। अरे पीनी है तो प्याली हरि नाम वाली पी, कौन रोकता है तुझे सुबह शाम पी। पीनी है तो प्याली हरि नाम। प्याली हरि, अरे पीनी है तो प्याली हरि नाम। अरे कौन रोकता है तुझे सुबह शाम की, कौन रोकता है तुझे सुबह शाम की, अरे कौन रोकता है तुझे बार बार की। बोलो राम जी महाराज की। अरे प्याली ही पीणी है तो राम जी रे नाम री पियो भाई जी। राम नाम रे प्याले ने पी और मीणा दियो हो, सर्पों री माला ने भी हार बणा दिया। ऐसो ही राम नाम रो प्रभाव है। संसारिक बाकी जो नशा किया जावे, वो नशा तो कुछ समय बाद उतर जावे। जैसे कोई नशो है, करियो तो कुछ समय बाद वो वापिस उतर जाए। पर राम नाम रो नशो चढ़ गयो, फिर उतरे नहीं, वो अटल नशो है। और नशा रो क्या कीजिए, वो चढ़ उतर जावे। अटल नशो हरि रे नाम रो, जस मीराबाई गावे। मीराबाई कियो, राम नाम रो नशो ही अटल है। छोटे छोटे नशा सूं भी बचो सजनो, बहुत आवश्यक है। आप देखां समाज में बहुत गंदगी फैली है, छोटा छोटा बालक गुटखा खावे है। गुटखा, तंबाकू, बीड़ी, सिगरेट, भांग, अमल, अफीम इत्यादि जो नशा है, ये सब राम सनेही धर्म में वर्जित बताया है। कोई भी प्रकार रो नशो करणो ही नहीं। तो कई लोगां ने कहवां के नशो पतो छोड़ दो भाई। के बापजी, नशो पतो छोड़णो कांई वे, काम और क्रोध और लोभ और छोड़ो जण वे। देखो कितनी मोटी बात करी है। कठ लेगा बात ने के काम क्रोध लोभ छोड़ो जण वे बापजी, थे म्हाने कांई ज्ञान देवो। ऐसे कह दो। अरे ये छोटा अवगुण छूटे ही कोनी, ये मोटोड़ा अवगुण कद छूटी भाई? चूल्हो बाळां नी आपां घर में, अने पहला जुरकण बाळनी पड़े। और जुरकण बळे जणे चूल्हा में बड़ा बड़ा जो लकड़ा वे, वे बळ जावे। एड़े या जुरकण बाळो जणे ये मोटोड़ा अवगुण छूटी, वरना नहीं छूटे। कई राम सनेही घरों में ऐसो नियम है। देखो, मैं उदाहरण दूं, ये बेड़ कला गांव है, बेड़ कला में एक सभे गांव में गयो हूँ। माली समाज रे लोग रहे है गांव में, और उठे एक वृद्ध कह्यो कि महाराज लगभग 100 मूं 99.99, कोई 1% कोई हो तो हो सके अपवाद रूप, 100 मूं 99 लोग है जिका नशे पते हूँ दूर है, कोई भी प्रकार रो नशो पतो नहीं करे, बीड़ी, गुटको, जर्दो, सिगरेट, भांग, तंबाकू, कोई। अरे ऐसा राम सनेही बणो सजनो। एक घर में भी नशा मुक्त मिलना दुर्लभ है। पूरे गांव में नशा मुक्त गांव, बहुत अच्छो लाग्यो। म्हारे कुचारा रे पास इनाणा गांव है। नशो तो कई ठा लोग करता होला कुछ लोग, पर गांव रे बुजुर्ग लोग ये पाबंदी लगाई कि गांव में, इनाणी गांव री सीमा में कोई भी व्यक्ति बीड़ी नहीं बेच सके, खुलेआम जर्दो नहीं बेच सके, सिगरेट नहीं बेच सके, शराब नहीं बेच सके, कोई भी प्रकार की नशीली वस्तु है जो गांव में कोई खुलेआम बेच नहीं सके। तो बीरो कांई प्रभाव पड़ी कि छोटे छोटे बच्चा बे सीखे कोनी। हीका जिका तो बे भले नागौर ऊं लियाई, पर कहने रो अर्थ ये है कि तो भी कितनी अच्छी एक मुहिम है। तो ऐसे गांव अच्छी मुहिम चलावे तो बड़ी भारी प्रसन्नता आवे। आपे घरूं वो काम शुरू करो तो फिर बहुत लाभ वे। नशा पता हूं बचो भाई। आज री समय में नशा पता हूं बच्योड़ा है, आ भी बड़ी बात है। जे कई घरां में देखां नशा पता नहीं करे, बहुत अच्छो लागे। छोड़ो नशे पते ने, बस राम जी रो भजन करो। अन्न और जल, आ काया केणूं खड़ी है? अन्न और जलूं है। नर की देह कूं अन्न जल भाई, अन्न जल पाय राम गुण गाई। अन्न जल पाई राम गुण गाई। अन्न जल ग्रहण करो और भगवान रो भजन करो। कैसी बात कही सजनों, मद माटी राक्षस रो खाण, ये मानव रो खाण ही नहीं। राक्षस असुर प्रवृत्ति रा लोग रहे, वे नशे पते रो सेवन करे। जल की बूंद मिनख तन दीनो, सर्व काज सिमरण कूं दीनो। सर्व साज सुमरण कूं दीनो। तन मन धन वाही को दीजे, आन देव री आस न कीजे। रानाबाई कहे, फिर जो परमात्मा जल री बूंद रे द्वारा ये मानव जीवन दियो, बी परमात्मा री भक्ति करो। तन मन धन वाही को दीजे और आन देव की आस नहीं कीजे। तन मन धन परमात्मा रे चरणों में अर्पित करो और अन्य कोई आन देवी देवता री पूजा मत करो। राना कहे राम भज बीरा, मिनखां जन्म अमोलक हीरा। कैसो ज्ञान रानाबाई दे कि राना कहे राम भज बीरा। हे भाई, राम जी रो भजन करो, ये मानव जन्म अनमोलक हीरा जैसो है। हीरा री कीमत कुण समझे है? जौहरी समझे है। ऐसे ही ये मानव जीवन री कीमत कुण समझे है कि गुरुमुखी और राम स्नेही वे है, वे ही मानव जीवन री कीमत और कदर समझे है। सज्जनों, मानव जन्म महंगो मिल्यो है। पांव रुपया परबस भयो, कीनो साचो कोल, कीनो साचो बोल। राना के बिसरो मती, ये गर्भ जन्म रा, गर्भवास रा कोल। पांव रुपया परबस भयो, कीनो सांचो को बोल। राना के बिसरो मती ये गर्भवास रा कोल। रानाबाई के ये गर्भ रा कोल ने भूलो मत। जैसे तू युद्ध में गयो जद तो कोल करियो कि मैं दर्शन करने आऊं, और युद्ध बीत्यां रे बाद में भूल गयो। ऐसे ही ये जीव गर्भवास में भगवान ये कोल करे, ये प्रार्थना करे कि हे राम जी, मानव जीवन दो, पर जैसे ही संसार में आवे बी कोल ने भूल जावे। राना राम भजे लवलीना, जगत न जाणे बुद्धि का हीना। बुद्धि का हीन छेदर ही गावे, साधु भेद बुद्धिवंता पावे। राना राम भजे लवलीना, जगत नहीं जाणे बुद्धि का हीना। जगत रा लोग बुद्धिहीन, रानाबाई री बात नहीं माने नहीं, जाणे नहीं। जे जन राम रटे भरपूरा, ब्रह्म तेज मुख बरसे नूरा। जे जन राम रटे भरपूरा और ब्रह्म तेज मुख बरसे नूरा। जो अधिक राम भजन करे है, बीरे मुख माथे ऐसी आभा हो जावे, ऐसो नूर चमके है। दरिया महाराज कियो, राम भजे गुरु शब्द ले, तो पलटे मन देह, दरिया छाना नहीं रेवे रे भूपर बूटा नहीं। ऐसे मुख शोभायमान विया करे है। निर्मल नूर बदन भर लावे, दुनिया देख घेर मन लावे। निर्मल नूर, सुंदर रूप रानाबाई जी रो, और ये सुंदर रूप ने देख और दुनिया मन में गैर बात और गलत बात विचार करे। ऐसी भाई राज राना का देख सरूपा, जाट जाटणी कैसी सरूपा। अब वो राज सिंह ज्ञान ने तो जाणे नहीं, और वो मूर्ख कांई मन में विचार करे कि देखो, देखो रे, रानाबाई रो सुंदर कितो रूप है। कि संसार री चरम दृष्टि है सज्जनों। सुखराम जी महाराज भी कियो कि बंदा ये जग मोही नहीं जाणे, अगम देश का मैं उपदेशी रे, ये माया के रस माणे, साधु भाई ओ जग मोही नहीं जाणे। तो सुखराम जी महाराज कहे कि ये सब मेरी काया देखे और आत्मा की गम नाही, ऐसी खबर किसी को नाही, बिछड़त रहत जां नाही। साधु भाई ओ जग मोय अणजाणे, अगम देश रा मैं उपदेशी, ए माया के रस माणे। संत अगम देश रा उपदेशी है, पर ये संसारी लोग केवल काया ही देखे है। तो वो बुद्धिहीन राज सिंह भी यही देखे कि ये देखो, ऐसी हम घर नाई सयानी, नहीं कोई राजा रे घर रानी। अरे ऐसी सुंदर रूपवान तो अपने राजाओं रे महल में भी नहीं है। आ इंद्र मोवणी आ नहीं सोवे, सुर नर भूप सकल को मोवे। ये तो राणा बाई स्वर्ग री अप्सरा री जैसे प्रतीत हुए है। ये या नहीं सोवे, ये ई घर में अच्छी नहीं लगे, ये तो राजा रे घर में राणी बणे जैसी। अब इतो ज्ञान दिया रे बाद में भी कहे नी भाई, मूर्ख को कितना ही दो उपदेश, जारे ज्ञान नी लागे रे, मूर्ख ने कितो ही कहो आप, मूर्ख रे उपदेश नहीं लागे, वो इतो ही जाणी जिता बीरा विचार है। इतो ज्ञान दिया रे बाद में भी राज सिंह मन में यही विचार करे। राणा अगम ज्ञान प्रकाशे, जाणे सब काहू की आसे। जब ही कयो सुणो रे भ्राता, छेदर रयो तुम्हारे गाता। राणा बाई तो अगम आगे पीछे री जानने वाला, राज सिंह रे मन री बात ने पहचान ली कि ये मारे रंग रूप ने देख और मोहित हो रह्यो है। राणा बाई कहे, थारे अंदर छेदर रह गयो, कमी रह गई। छेदर रह्यो तुम्हारे गाता, अपना किरतब आप ही पावे, ज्यों रवि चरचे उलटर आवे, जन दर्पण में कजी नहीं काई, काजी आपकी आप ही माई। कल्प वृक्ष रूपी साध केवावे, मन चितवे सोई फल पावे। छापो दियो पूठ रो फेरी, आ बीरा सेनानी मेरी। भाई जेड़ी मन में भावना रहे, वो बिने बितो ही लाभ मिले। मन रे भाव रे अनुसार ही लाभ मिले। मन में कैसा भाव है अपने, बीरे अनुसार मानव ने लाभ मिल्या करे। थारे मन में भाव ही, भक्ति रा भाव ही नहीं है थारे अंदर। छापो दियो पूठ को फेरी, आ बीरा सेनानी मेरी। पास में गोबर ही, हाथ भरियो गोबर के गारे, केसर वर्ण उघड़ियो सारे। गोबर रो लेई और पूठ रे माथे छापो लगावे तो देखे एक सजनो गोबर री जगह केसर हो गई। धन्य है राणा बाई ने। ऐसा राणा बाई राजा ने ऐसो शुद्ध और खरो ज्ञान दियो, पर सजनो संतां रा ज्ञान ने समझने वाला कम है, बिरला है। समझने वाला ही समझे, हर कोई नहीं समझ सके सजनो। संत भगत ही ई ज्ञान ने समझे है, ई ज्ञान ने ग्रहण करे है। दुनिया तो गुण और ज्ञान ग्रहण कम करे, ये तो औगण और कमी ज्यादा देखे है। गायो है संत बाणी में। भैया। भैया। दुनियादारी औगणगारी, दुनियादारी जाने भेद मती देईजो ए। जाने भेद मती देईजो रे, हेली म्हारी नीरवे। भाई ये दुनियादारी ओगणगारी, दुनिया जाने भेद मती देईजो रे, हेली म्हारी नीरवे रहीजो रे, ओ जाने भेद मती देईजो, हेली म्हारी नीरवे। इण काया में अष्ट कमल है, इण काया जारी निंग करईजो ए, हेली म्हारी नीरवे। सतसंगत में बैठ सुहागण, सतसंगत में साच कमाईजो ए, हेली म्हारी नीरवे। दुनियादारी ओगणगारी, दुनिया जाने भेद मती देईजो ए, हेली म्हारी नीरवे। ओ जाने भेद मती देईजो रे। तन में गरीबी, मन में अमीरी, तन में गरीबी, दया राखजो रे, हेली म्हारी नीरवे रहीजो रे, थे तो दया राखजो रे, हेली म्हारी। ज्ञान झरोके बैठी सुहागण, ज्ञान झरोके बैठी सुहागण, झालो देईजो ए, हेली म्हारी नीरवे। दुनियादारी ओगणगारी, दुनिया ओगणगारी, जाने भेद मती देईजो, हेली म्हारी नीरवे। त्रिवेणी घर तीन पदमणी, त्रिवेणी जाने जाय बतळाईजो ए, हेली म्हारी नीरवे। सतीवाण पर बैठ सुहागण, सतीवाण पर सीधी आईजो ए, हेली म्हारी नीरवे। सब गाइए। दुनियादारी ओगणगारी, दुनिया दूजन भेद मती दईजो ये। हेली म्हारी नीरवे रहीजो रे, जाने भेद मती दईजो। और अंत में कैसी सुंदर बाणी कही है। गुरु चरणां में शीश निवाईजो, गुरु चरणां में, गुरु वचनां में रहीजो रे, हेली म्हारी नीरवे। अरे गुरु वचनां में रहीजो रे, हेली म्हारी। कहत कबीर सुणो भाई साधो, कहत कबीर, हाँ, साच कमाईजो।